करके। कि कितने वीर चले गए सज्जनों, मेरी इस भारत माँ पे मर गए। और बात अच्छी लगे तो ताली चाहूंगी क्या कि आजादी की लिखी कहानी। अरे कलम लहू में भर के, कलम लहू में भर के। कितने वीर चले गए सज्जनों, भारत माँ पे मर के, मर के। आजादी की लिखी कहानी, कलम लहू में भर के, कलम लहू में भर के। पता है प्रेमी सज्जनों कि 7,32,000, 7,32,000 नौजवान हमारे इस देश के लिए शहीद होके चले गए, जब कहीं हमें आजादी मिली थी। प्रेमी सज्जनों, इससे तो ज्यादा नाम ऐसे भी हैं जो लिखे भी नहीं गए हैं और अभी भी हमारे नौजवान इस देश के लिए शहीद होके जा रहे हैं। हम उन सभी को नमन करते हैं। आइए, पहली बात के माध्यम से कुछ शहीदों के बारे में बताया, क्या क्या करके गए हमारे इस भारत देश के लिए, कैसे क्या बताया। अच्छा। और आदरणीय राजवीर सिंह यादव जी, जी हाँ, पूर्व वक्ता हैं, लेक्चरर साहब हैं। राजवीर सिंह यादव जी, निदेशक आर्य पब्लिक स्कूल सीबीएसई नीमराणा, वो 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान और 5100 रुपए से बाबा गरीबनाथ को दान करते हैं मंदिर में। एक बार जोरदार ताली बजा के देशभक्ति रागनी आपके बीच में चल रही है। देखिए महाराणा, अरे महाराणा प्रताप शिवाजी, महाराणा प्रताप शिवाजी। अरे बण में धक्के खाए, अरे खाए। वीर हकीकत, वीर हकीकत, डटे धर्म पे, कती टहल ना पाए, कती टहल ना पाए। अरे जलियांवाले बाग के अंदर, जलियांवाले बाग के अंदर कितने वीर खपाए, खपाए। जोरावर फतेह सिंह जी दीवारों में चुनवाए, दीवारों में चुनवाए। अरे ऊधम सिंह ने जाके गोली, ऊधम सिंह ने जाके गोली। अरे मारी उस डायर के। ये आजादी की लिखी कहानी, कलम लहू में भर के, रे कलम लहू में भर के। बहुत अच्छे। ओ छोरे। क्या बात है उस्ताद जी। और आदरणीय हरकेश हवलदार जी 100 रुपए देते हैं, 100 रुपए पहले दिए। आदरणीय कैलाश जी, उन्होंने भी 100 रुपए दिए। रागनी बढ़िया लाग रही हो देशभक्ति, तो ताली बजा के आप भी मान सम्मान कर सकते हो। दो लाइनें मेरे भी याद आई है, छम्मा। आहा। मन करे मैं भी ठोक दूं दो लाइन। और बात अच्छी लगे तो ताली बजा के बतानी पड़ेगी। देश में कितना बड़ा काम हुआ पहलगाम के अंदर, उस बात पे सुना रहा हूं, अच्छा लगे तो ताली बजाना। देश के प्रधानमंत्री ने भारतीय फौज को इजाजत दे दी और फिर एक ऑपरेशन चलाया। कौन सा ऑपरेशन? सिंदूर। उस पे दो लाइनें कह रहा हूं भाई। ऑपरेशन सिंदूर चला, ऑपरेशन सिंदूर चला, भारत ने खेला खेल दिया, अरे खेल दिया। और ताली बजाने वाली बात है, यार घर में घुस के भारत ने आज पाकिस्तान को पेल दिया, पाकिस्तान को पेल दिया। अरे घर में घुस के भारत ने अरे पाकिस्तान को पेल दिया, पाकिस्तान को पेल दिया। ये बात बहुत अच्छे। ओ गुरुजी। 500 रुपए से पुरस्कार रविंद्र मैनेजर जी, बहुत बहुत धन्यवाद। सुनिए, दो लाइन और सुना दूं, ताली बजा के बताओ जोश हो देश के लिए। भाई पहलगाम में माँ बहनों का सिंदूर मिटाने आया था, अरे आया था। उसी रोज म्हारे मोदी ने उसके नाश का बीड़ा ठाया था। उसके नाश का बीड़ा ठाया था। आज ऑपरेशन सिंदूर चला, आज ऑपरेशन सिंदूर चला। कर यमदूतों से मेल दिया, हे रे मेल दिया। घर में घुस के भारत ने उस पाकिस्तान को पेल दिया, और पाकिस्तान को पेल दिया। बहुत अच्छे। कहा करते हैं कि खूब लड़ी मर्दानी थी, वो झांसी वाली रानी थी। ये जो सिंदूर नाम रखा था और जिस तरीके से पाकिस्तान के अंदर हमला किया, इसकी जो सारी रचना रची थी, ये भी प्रेमी सज्जनों कोई और नहीं, ये भी लेडीज थी। दिखा दी महिला शक्ति भी क्या होती है। पाकिस्तान सोच में पड़ गया कि अभी कुछ दिन पहले मीटिंग हुई थी, उसमें तो कोई भी महिला नहीं बैठी थी, लेकिन ये कहां से आ गई दो दो महिलाएं जिन्होंने ये सारा खेल रच दिया। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे। क्या बताएं भला? देख पीठ से बांधा। अरे पीठ से बांध लिया लड़का रे, पीठ से बांध लिया लड़का रे। जब लड़ी लक्ष्मी बाई, हे रे बाई, चंद्रशेखर ने देश के अंदर भारी धूम मचाई। हे भारी धूम मचाई। हे रे भगत सिंह ने हंसते हंसते ये बात। गल में फांसी खाई। हे खाई। हो रे थे, हे रे हो रे थे, हे रे हो रे थे बलिदान देश में। मात पिता और भाई, मात पिता और भाई। सुभाष चंद्र ने फौज बढ़ाई, सुभाष चंद्र ने फौज बढ़ाई। अरे कफन बांध लिया सर के, ओ सर के। आजादी की लिखी कहानी, कलम लहू में भर के, मेरे कलम लहू में भर के। ओ मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। ओ, ओ, देख लाला जी ना। आहा। अरे लाला जी ने खेली सजनो, लाला जी ने खेली सजनो। लाल खून की होली, अरे होली। नेताजी ने भगा दिए अंग्रेज बना के टोली, अंग्रेज। देश की निंद्रा खोली, अरे देश की निंद्रा खोली। हे रे फांसी पे गए लटक वीर वो। हे रे फांसी पे गए लटक वीर वो। ध्यान लगा लिया हर के। ओ, आजादी की लिखी कहानी, कलम लहू में भर के, फिर कलम लहू में भर के। क्या बात है गुरुजी। मैं आप देखे याड़े से बच्चे ने खाए, याड़े से बच्चे ने खाए। सर अपने के कोड़े, ये कोड़े। कुचला करते मासूमों को अंग्रेजों के घोड़े। अरे अंग्रेजों के घोड़े। अरे दहशत थी उन अंग्रेजों की, पर थी गिनती में थोड़े। अरे थोड़े। गांधी जी ने, अरे गांधी जी ने बिन हथियारों माँ के बंधन तोड़े, इस माँ के बंधन तोड़े। कह रति चंद 47 अंदर, कह रति चंद 47 अंदर। गोरे भाग गए डर के। ओ, आजादी की लिखी कहानी, कलम लहू में भर के, कलम लहू में भर के। अरे कितने वीर चले गए सजना, अरे भारत माँ पे मर के, मर के। ये आजादी की लिखी कहानी, कलम लहू में भर के, मेरे कलम लहू में भर के।